अगर आप लोग इन फ्यूचर किसी भी एयरलाइंस की सस्ती टिकट लेना चाहते हैं तो हमारे वेबसाइट त्रिमूर्तिtravel.com पर विजिट करें। ससुरा में बोला कैसे दिन हो, पहले से भइल जात बाड़ू का मशीन हो। बता ससुरा में गोरी कैसे दिन हो, पहले से भइल जात बाड़ू का मशीन हो। बतावा गोरी काका कलाकारी भइल बा, कलाकारी भइल बा। सुना कमर मोर छोड़ी से कटारी भइल बा, आ ढोढ़िए के देवरा पुजारी भइल बा, पोठिया से दहेरी बरारी भइल बा, ढोढ़िए के देवरा पुजारी भइल बा। पुजारी भइल बा। खिलता फूल जस तोहर जवानी हो, लागता जड़ में डाला ताटे पानी हो। अरे बाप रे, जड़ में डाला सुना पानी हो। ऐसन बदवरा दीवाना नु हो, उठल लिए के बुझेला खाना नु हो। काम तोहर सब सरकारी भइल बा, सरकारी भइल बा, सरकारी भइल बा। कमर मोर छोड़ी से कटारी भइल बा, आ ढोढ़िए के देवरा पुजारी भइल बा, पोठिया से दहेरी बरारी भइल बा, ढोढ़िए के देवरा पुजारी भइल बा। भइल ह ससुरा में कौन लीला, पहले से हो गइल देह लाल कीला।